जगमग करत। बिहार के महापर्व छठ होको आ पावर स्टार पवन सिंह के छठ गीत ना हो ऐसा तो होइए ना सकला। बहुत लोग के लागत रहे कि पवन सिंह के छठ गाना ना आई, लेकिन ऐसा बात नहीं के। पावर स्टार पवन सिंह के साथ पूरा बिहारी के इमोशन जुड़ल बा, पवन सिंह के साथ इमोशन जुड़ल बा। आ पावर स्टार पवन सिंह बहुत ही बेहतरीन, बहुत ही प्यारा एगो गाना लाइल बड़न, जोन गाना के नाम हो घटिया स्वर्ग लागेला लाजवाब। घटिया स्वर्ग ऐसा के पवन सिंह के फैन उम्मीद करता कि पावर स्टार पवन सिंह गाना गाए, और पवन सिंह भी समझता अपन फैन के फीलिंग कि भोजपुरी इंडस्ट्री में पवन सिंह के औदा का बा, पवन सिंह के दर्जा का बा, पवन सिंह के गाना के महत्व का बा। पवन सिंह जब भी भक्ति गाना गावेलन डायरेक्ट दिल में एंट्री मारल। आई जोन गाना पवन सिंह के घटिया स्वर लागेला, पवन सिंह ऑफिशियल चैनल से यूट्यूब से आइल बा भाई लाजवाब। हमार पवन सिंह गाना दिल जीत ले बानी, गाना हम सुन लेनी बहुत बार। आ तू लोग जितना भी कहलन कि हम पवन सिंह के कट्टर फैन है, एक बार जरूर गाना सुनी, गाना सुन के वायरल करा दा। काहे कि पवन सिंह बहुत आजकल बिजी रहता, बिजी होते हुए भी पवन सिंह गाना ला दिलन घटिया स्वर्ग लागेला लाजवाब, जेकरा में फीचरिंग कइले बड़ी चांदनी सिंह कठिन बरतिया। और ई गाना लिखले बड़े बोस रामपुरी और म्यूजिक कंपोज के बड़े सरगम का। तो ई गाना भाई समझ जा कि अलग लेवल का बा। काहे कि पवन सिंह के बहुत लोग इल्जाम लगावत रहे कि पावर स्टार पवन सिंह गाना ना गइयन, छठ में ना गइयन, पवन सिंह घमंडी हो गेलन, पवन सिंह अलग चीज में व्यस्त बड़न। तो ऐसा बात नहीं के, सब चीज देखते हुए भी पावर स्टार पवन सिंह बहुत प्यारा गाना ले बड़न छठ गाना। आप समझ जानू कि पवन सिंह के सामने सब कोई फीका बा। काहे कि बहुत लोग के गाना ही रहे तो बहुत लोग अलग तरीका से उड़त रहे, पवन सिंह के मजाक उड़ावत रहे कि हे ऊ हाउ, लेकिन ऐसा बात नहीं। पवन सिंह गाना लाइल बड़न भाई बेहतरीन क्वालिटी के पवन सिंह गाना लावेलन। आ जब भी गाना लावेलन मार्केट में पवन सिंह छा जाला। इनकरा खातिर एगो स्थान रखल भाई आ उ पहुंच जइबे करियन। भाई फैन जौन बाड़न कट्टर फैन दुनिया में छठी माई पवन सिंह के सुने खातिर बेताब बड़न। बिहार के जितना भी बिहार वासी बड़न सब सर्च मारतन गूगल पर, यूट्यूब पे पवन सिंह के गाना कब आई, आखिर कब आएगा पवन सिंह गाना। हमारा से भाई मैसेज में आता ना पूछलन की लिस्ट बनल बा कि पवन सिंह गाना कब आई भाई बतावा। तो हमारा मालूम ना रहे कि पवन सिंह गाना कब आई, लेकिन पवन सिंह के आखिरकार आज गाना आ गई। अब डंका पवन सिंह के पोस्टर के साथ साथ सब चीज वायरल होता लाजवाब। एकरे के बोले जाला असली पावर। चर्चा में कैसे आवे जाला, पवन सिंह से सीखे के चाहिए। पवन सिंह खाली पोस्टर आवते वायरल, आ गाना 1 घंटा बाद आई लाजवाब।